वाह भैया। आई आज हम सब कलाकार मिलके किशन भाई के स्टूडियो में उपस्थित बानी जा। सागर भैया बंजू पे संगत करतानी, साथ में पैड पे विपिन भाई और बरखू बेजोड़ जी नाल पे संगत करता। आई एगो पत्नी अपने पति से उनके खैर मनाओ तरी, कह तरी कि ज्यादा अड़ा सैया लेकिन जा अपन ख्याल रखिया। कैसे कहा तारी कि पियावा आजाद बड़ा पुलिस के बहाली में, ए पियावा जात बड़ा पुलिस के बहाली में, तो कुछ ले ले कुछ ले ले कुछ ले ले ललकार माली जामे, कुछ ले ले ललकार माली जामे। पियाऊ जात बड़ा पुलिस के बहाली जामे, पियाऊ जात बड़ा पुलिस के बहाली जामे, कुछ ले ले कुछ ले ले कुछ ले ले ललकार माली जामे, कुछ ले ले ललकार माली जामे। माँ भैया बा और का कहते रे अपना मर्द से कहता रही कि सैया जी जब हमारे याद आई तो रउआ के का करे के बा। कहता रही हो जब जब हमारे याद तुमके आई, ललकार माली है सीना से सताई, ललकार माली है सीना से सताई, ललकार माली है सीना से सताई। रजब बहके न पाई ओह गलिया में, रजब बहके न पाई ओह गलिया में, कुछ ले ले कुछ ले ले कुछ ले ले ललकार माली जामे, कुछ ले ले ललकार माली जामे। क्या बात जाना तरह सागर भैया वो काहे ललका रुमाल कहतारी, काहे कि वो रुमाल उनके नैहर का है, उस सौगात में आइल बा तो ओके वो दे तारी सहेज के रखे खातिर कि हमारे याद है और एकरा संगे तोहरा हमके हमार कमी तोहरा के महसूस ना हो। कहतारी कैसे हो रेशम रुमाल मोरा नैहर के हाई, एकरा से कामली है पिया गावे गावे,
राजा निक